तमामु इलाइक़नि जो सेंटर जेको कलोखोरी शहर आहे हिन करे हिते तमामु कारोबारी वणिया रहंदा हुआ जॾहिं ॿिए इलाइक़े जा माण्हू हिंदू हितां माइग्रेशन करे पर कलखोर जा हिंदू जेका हिते मौजूदु मेट जूं खाणूं हेॾा चिरोली हुई बजरी हूंदी हुई इहो तक़रीबनि माण्हुनि जो धंधो हूंदो कारोबार हूंदो हुओ हाणे त आहे पर हिन दौर में तकरीबनि खां चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कंदे चयो त कलो खोर जे क़दीमी शहर में लाइब्रेरी गर्ल स्कूल समेत बुनियादी सहूलियतूं ॾिनियूं वञनि त जीअं इलाइक़े जा माण्हू तरक़ी याफ़्ता थी सघनि कैमरामैन परत अली सां नूरियाबाद